त ए दे संगवारी हो, एती बर खेलत हवय सब लइका मन हा खेल। अउ बचपन के याद आ गे, हमू मन ह इसने बहुत खेलत रहेन खेल, अति मजा आवत रहिस हवय। बड़े अम्मा। ए दे, दोपहर म त आए बड़े अम्मा, 2 घंटा हो गे का? ना अम्मा, 2 घंटा हो गे। बढ़िया, बढ़िया बेटी। हाँ, बढ़िया। तुमन सब बढ़िया बड़े अम्मा? हाँ, बेटी, बढ़िया। कहाँ जात हव त? भाजी के दिन भाजी टोरे ल जात हन के। दिन हो गे बेटी, नहीं खाए बने, 5-6 दिन हो गे। हाँ, हाँ। बैठ ना बड़े अम्मा, बैठ। जा, अपने काहे से तोड़ के लाबो, ऐसे के की। हाँ। चल दीदी। बांस के डंडा रहे, बांस के। सब ला जूस बना बना के पूरा जूस पियत हन कहिके। देख तो, सब संतरा लेहे कर डरी। खात खात जान त बड़े अम्मा, खात खात जाना सुघर। जतका खाए नहीं हे लइका मन ह संगवारी हो, ततका के सत्यानाश कर दे हे। देख सकत ह पूरा संतरा ला इसने कर करके छोड़ दे हे, जूस पियत हन के एक जूस निकाले के, निकाल निकाल के। त संगवारी हो, अरे चल भाग। त संगवारी हो, अम्मा ह, बड़े अम्मा आए रहिस हे भाजी टोरे ल जाबे का, ऐसे कहिके पूछे बर संगवारी हो, त हमन ह अब्बड़ खाए के मन करत हे अम्मा, हमन ह एको दिन नहीं खायन, जा लाबे ऐसे कहे हो, त गिस हवय मोर सेती भाजी टोरे बर। त चलो हमन ह बाहर ल घूमथन, कैसे? चल। अरे हो, चलो अब अम्मा मन ह का का लगाए हे बाड़ी के शेयर करात हूँ आज, काबर त बाड़ी म कुछु नहीं लगे गाइस, मगर एहे सेमी लगाए हवय अम्मा मन ह ना, ओला देखाहूँ ऐसे के कहत हव। तुमन सेमी लगाए हव ना, ओला देखाहूँ ऐसे के कहत हव, काबर इतना फूल, ए पागल। त ए दे देख सकत हव संगवारी हो, कतना फूले हवय एकदम से सेमी ह, बहुत अच्छा लगत हवे, एक नंबर। ए का सब्जी हमर राहत ले ह फर जही कि नहीं फरे रही? अरे, कैसे तोड़बे तेना का? दादा रे, एहा बोइर के पेड़ ए संगवारी हो, देख सकत हव, बोइर के पेड़ म ना पूरा मतलब सेमी के नार ह एकदम गहदे अउ फूले हे एक नंबर के, बहुत अच्छा लगत हवय। अउ फूल ह, इहाँ के फूल ह एकदम मस्त लगथे यार, एकदम लाल लाल हवय लगाए हो तेन ह। त ए दे देखा संगवारी हो, एक नंबर दिखत हे गुलाबी वाले, अउ ए हर लाल मोंगरा, लाल कलर के मोंगरा एकदम चुक लाल हे, लाल लाल दिखत हवय, एक नंबर दिखथे। त अउ कुछु नहीं लगे ना, अतने से लगाए हवो? नहीं लगाएन गाइस कुछ। चलो, तो आज के लिए इतना ही। ए मन ह ना आए ततका बेर के एकदम परेशान कर डले हवय। तुमन का करत हव आए? आवा, कहाँ जात हव? तुहर खेल के नाम तो बतावा। बुटेस। हमू मन बहुत खेलत रहेन गऊ, एकदम खेले के मन करत। मोहू ल खेलाहू का? सही। त ए दे संगवारी हो, एती बर खेलत हवय सब लइका मन ह खेल। अउ बचपन के याद आ गे, हमू मन ह इसने बहुत खेलत रहेन खेल, अति मजा आवत रहिस हवय। चलो तुही मन ह खेलो, कल खेलहूँ मैं तुहार संग, ठीक हे? हमन बहुत खेले हवन ना इसने खेल। ए, हमन ह जतका खेले हन ना, आजकल के लइका मन नहीं खेले होही। एकदम घोड़ा कूद, गिल्ली डंडा, बैडमिंटन, सरफल्ली, अउ का का बहुत सारा खेल हे संगवारी हो ऐसे। हाइट छोटा होता है ना। अउ कबड्डी भी खेले हवन। अउ ओ चार ठा घर वाले खेलथन, तेला का बोलथे यार? फल्ली उहिल तो बोलथे। फल्ली? हाँ, फल्ली। तो संगवारी हो, आप मन ह का का खेल खेले हवा, ओ खेल के नाम ला आप मन बताहू। अउ हमन ह ना शॉर्ट वीडियो मैं ह बनाहूँ बहुत सारा संगवारी हो, का का खेल खेलथन तेखर, मतलब खेलत रहेन अपन बचपन म। त आपो मन ह कमेंट करके जरूर बताहू कौन कौन सा खेल खेले हवा तेला, है ना। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।